अरे ना। हाँ। और तो उनकी सारा की बात देखी जा, वा देखी जा। बेबे, मन्ने तो तेरे सुसरे के सपरे आवैं। सैं बेहूदे फिर सारे के सारे। हाँ, ओड बड़ा आदमी, मेरे लारै बाहर वो खंडका बांधण लाग रहा। अरे एक भी न्याय की बात नहीं कही, देख ले। ते न्याय की बात, न्याय करणा आंदा हो तो न्याय की बात करे अगला। ईब करवा दूंगा ना न्याय, पहले तो देखूंगा महीना डेढ़ महीना बाट, और फिर घसड़ाऊंगा कोर्ट में। फिर तू भी, मन्ने लागै तेरी औलाद भी तेरे काबू की कोन्या। गाड़ी लेके कोन्या आया गया, बस हम मार दी तेरा गाम में। हाँ ये चाल बेबे। कड़ै जा रही तेरी औलाद, कोई भी ना दिखता। सुणै है के? सुणै है के? ले। हाँ, ठीक सै भाभी। हाँ, ठीक सूं। ठीक ना, इसका के बिगड़ा था? तो मेरे पाछे क्यां धर दिया फिर बैग? ढंग से बैठ जाऊं तो। पर टेक ले ना, बता। ले भाई, वो बुढ़िया के कर रहा है? हाँ? बुढ़िया के कर रहा, उनका देना चाय बना ले रही और इतना झोला दे रहा भीतर। हाँ, बुद्धि के बोले फिर वो, कास कर रखी थी। बोलना के थे? हाँ? दबड़। अरे। मरीना ने लिया और दबड़ कान की टाल करूँ था। ले तो आया, फिर भी टै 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 करते हो एक तो। हाँ, नमस्ते। यो के पहनावा सै? और ये हैं? भाभी को नहीं, सारी कुछ मुचरा है जाएगी, देख ले। लखण दिया कर भाभी तू ही ना। वो तो इसका माँ बाप ने देणा था, मेरा लखणा तो के होई बे। सुसरा यार, शामी। शिक्षा तो कोनी देंदी, एक चुन्नी तो फूक ले सर पे। सुसरा शामी बैठा है, एक हाथ का तुर्रा छोड़े खिंडवेगा, और तू ये तेरी फूफस तै सीख ले देख, और मेरे तै। तो इनमें के खराबी है बुआ? छोरी सूं इस घर की, और देख लत्ता सर पै सै, और तू बहू सै, और ओढ़ण पहरण का भी ज्ञान कोनी। बुआ, बड़े बड़े के हो सै, तौर तरीके हैं। न्यू कह रहे हैं, जिस तरह का रंगत हो ना, माणस ने उसे ढाल रंग जाना चाहिए। तेरी सासू तो पहरे दामण कुर्ते, अरे चल दामण कुर्ते ना पहर। कितना कपड़ा लागा, न्यू पहरा बुआ, नरा खर्चा है इसमें। अरे ये तो सस्ते हैं। तो म्हारे क्यां की कमी है? खर्चा नाटै के भाई तू? ए, को खर्चा नाट दे। हो, चाहे कितना का सिमो, इतना दामण सिमो। हाँ। ये बहू के नाम का लत्ता मन्ने सर पर दूना धरना पड़े सै, 2 मीटर फालतू लपेटना पड़े सै। अरे तेरी भाभी सिखांदी कोनी इसी बात। देना, चाय बनानी है तेरे खातर भी। ए, तेरी बुआ ने प्या दे, मन्ने तो पूछा सारा ने। तो अच्छा खराब जागी माँ, फिर फालतू बना दी तो। ओहो। देख तेरी ना। बड़ी संस्कारी बहू ल्या री भाभी। कड़ तो टोक ल्याई। बस पूछा है ना री ना, छाती फूक राखी है। दिखा, नखरे तो देख ले। एक बात बताऊं? क्या हो छाती फूक? मेरी बात सुन ले, फिर बोलिए। पहले दिन लटूरा ने जोड़ ले। हाँ। इनके सुधा रसोई में पाना धर दिए। और खासकर मेरी रोटी पानी बनाओ ना, जब तो जमाए। हाँ, ये जो एक भी बाल पाएगा ना, चाय में, दूध में, सब्जी में, रोटियां में, ये तो सारी अड़गुआ नु है। कैंची लेकर मैं कुतर दूंगी, छोटे छोटे। भाई, रीना, वो तो काढ़ काढ़ खाई पी जाइए। हाँ, मैं रोज खा, काढ़ काढ़ वो बाल ओ भाई। खाण लग रहे। ओ बाबू, क्यों एक की दो लगाण लग रहा, कच्ची बाल पाया है। तुम जाना पड़ रहा होगा। ले। अपने तो बस की बात नहीं। अंडे की तो रोटी सब्जी में तो पड़े ही बाल है, मेरे कुकर पर जमा बांध रखी है ना। हाँ। एक महीने में एक बार धोया करती लुगाई पहले टी-शर्ट, रिशन मुखा नु पाया करता खुल्या। हाँ। हैं? ठीक सै बुआ, होगी, बना ले चाय। आजा, ढंग सिर की लाइए, पत्ते घट गेरिए, चीनी थोड़ी दो दाने फालतू गेर दिए। हाँ, ये तू कदे मीठा खाना बंद कर दे है, ये भी इतनी चीनी दो दाने फालतू गेर का शुगर हो जाएगा तेरे। के मैं ना हो मेरा शुगर कुकर हो जाएगा, सारी जली कटी तो बात सुननी पड़े, बता, शुगर कुकर हो जाएगा। ये कोनी सुननी, ये बार अंतर ये है। पी ले तू, पी ले, ले। तू पी, पी, फिर पी लूंगी। खर खर करण लाग रही, इंडक्शन के डॉक्टर की दवाई देवा दी। कोनी लेंदी, सीत ताता कर कर पीवा है, न्यू करेगी खर खर है। इससे तो हो जाएगा जुकाम ठीक है। कति देसी वैद बन रही है बावली। तो ठीक सै, देसी माणस हो, देसी खाणा, देसी पहरणा, देसी दवाई। हाँ। होनी है। अपना अच्छी बात है। हैं? ये देख ले, अंग्रेजन है, अंग्रेजन देख ले। तेरी बहू तो फालतू रौनक सै चेहरे पे, देख ले। मैं तो कहूँ सूं बेबे बात है, पर वा बहू तो ना मानती इस बात ने। फैशन ने तोड़ दी, खाती तो है कोनी किमे। बावली राबड़ी ना तो छीकणी करा सै, राबड़ी तो है। आजकल आले ने के बेरा राबड़ी के हो सै? बोल। हैं? नणद सवेरे पी लिया, हम तो एक एक गिलास, कालजा भी ठंडा रहे और चेहरे पर भी निखार। ठंडा रहने खातर भी लगवा ले हैं दीवारां पर एसी। हाँ, एसी। कड़ै राबड़ी की जरूरत थी। खाण की जरूरत कोनी, बस मारे खर्चे की जरूरत। एक अपना टाइम था, वो राबड़ी पे जूत बाज्या करता, वो बाटा बाटा को आया करती ने। हैं? गए टाइम में भाई। हाँ। हाँ, करे चाहिए यार। यो तो आज रह रीना का, वो बहू तो कोने लेगी, तन्ने करने पड़ेंगे ये काम। केला की फली भी सै, भाभी में ऊपर कदे दाब दो बाग में। हाँ। तो ये वोट ले ना, खदड़ का लगवाया ना चाह में। देख ले, उबाल भी राखी हो तो। उबारी तो कोई नहीं, धोली पड़ी नहीं। इंग्लिश चाय है या। ना स्वाद लागे ना अपनी, बना के पी लियो कदे। यो बैग ठा ले जा, बना के पी लियो, बदलण का तरीका। रहने दे बेटी, पासा दे। ए, मेरी नणद के आगे आज तक मैं कोनी बोली, तू क्यूकर बोल रहा है? अरे, मैं खा लूंगा, रहने दे। ठीक सै, तू खा ले। देख ले रीना। इननै खुआणा, बाड़ में गेरणा सै। एक आधा मेरी भाभी नै दे दी। खांसी हो रही इसकै। अरे, वो कड़ै गया थारा नंदलाल है? हाँ, वो ना दिखता। हो रहा होगा भीतर ना, ना और गाळा मचा रहा होगा, पाबड़ा नांडदा होगा। ना भाई, औलाद थी। बाबू कोनी था ना घर में, बढ़िया। तो आज सारा छुट्टी हो रही है। बढ़िया संस्कार नहीं दिए तन्नै। हाँ, ये संस्कार तो माँ दिया करे, वो इसनै दिए कोनी निरभाग नै। ले, मेरे में संस्कारां की कमी है, मैं संस्कार दूं कोनी किसे नै? मेरे माँ बाप कोनी सिखाए थे, इब लग होए संस्कार। बैठ जा, थारी तो तुम ना खत्म हो दे, खड़ तक लगा गर्मी, एक भीतर आ, चाल कमरा में बैठ। भीतर में बैठ जाओ और मैं बस हम सनी सुन के तू। के रे? ठीक। ओए गेरा का? मन्नै बेरा था। ये इसी बहू ले रहा, बहू ले रहा, टोक या तो कोसा नहीं गेरा। बता, इतनी सूत्या है, सुणा है के? कर दिया सपना का नाश। इतना बढ़िया सपना आ रहा था, मनाली घूमण जा रहा था मैं। एकला ए? अरे तन्नै भी टोऊं था, तन्नै टोण लाग रहा था, इतना मैं तन्नै खोल दी मेरी आंख। कम तै कम सपने में तो ये ख्वाब पूरे कर लेण दिया कर। ख्वाब पूरे कर, हकीकत में चाल, जरूरी के ख्वाब पूरे करणे? हाँ, बाबू जाण देगा, तन्नै दिखण लाग रहा है। क्यों, बाबू के कहेगा? बाबू के कहेगा? बाबू नै कहेगा, आपके घरां ही ठीक हो हैं, कोनी बाहर जा रहे हो, काम धंधा बतेरा। ए, इनकी पुराणी सोच है, नुए घिसे पिटे, नुए रहेंगे, नुए आपां नै रखेंगे गेली। पुराणी सोच कोनी, बाबू भी ठीक कह है। जुण सी एज मां भी चल रहे हैं ना, उस उम्र तै वे लिकड़ रहे हैं। फेर वो लिकड़ के ना, इब अपणी आगी। और जमाना बदल रहा है, जमाना गेल बदलना चाहिए इंसान नै। हिसाब सर का बदलना होया करे, न्यू कोनी होया करे के जमाना। हाँ, बदलण तै याद आया। इज्जत भूल जाओ। सुण ले मेरी भी। हाँ, सुणा, तेरी सुणा। बुआ आ रही है नीचे, और तेरी पूछ हो रही है। अच्छा, बुआ आ रही है। तो के खुश होया है? राजी खुशी तो होगी ना बुआ? क्या था, उसका के सांप लड़ रहा था, राजी खुशी आई है। तो और भी पैट सी हो रही है वा तो। तो मेरी बुआ पे क्यों जळा है तू? जळूं भी कोनी, आंदे नू बोली, यू के पहनावा है? तो फिर बुआ के गलत कह थी, बुआ भी तो गाम में रही है यार, गामां का भाण बेटियां का तन्नै बेरा पहनावा सूट सलवार का ही होवे है, बाकी तू थोड़ी पढ़ी लिखी है, तन्नै तो कह के दूं। इनमें कुछ बुराई है के? अरे बुराई तो कोनी, फिर भी तन्नै बेरा है, समाज में रहां, आप ही गाम में रहां, हाँ। अच्छा, समाज वाले नाटैं हैं कि ये कपड़े ना डाल्या करो। कोनी पहरया करे गाम समाज में ये कपड़े। मन्नै ना तो गाम देखणा, ना समाज देखणा, जो मेरा जी में आवैगा ना, वही पहरूंगी। तो पहर ले, कोनी नाटदे, तेरी नास है के? बस न्यू कह, आस्ते आस्ते थोड़ी समझ जा, ये बालक कोनी रह रही तू। ब्याह ठा पाछै समझ आणी शुरू हो जाया करे। और तेरी बेरा ना समझ कड़ै है, मेरे आए समझ। मैं ना, म्हारे घर क्यां तै पहले ही कही थी, इसा लोग ढूंढियो मेरा, जो सब क्यां की छूट दे दे मेरे तै, ओढ़ण पहरण की, खाण पीण की, घूमण फिरण की। तो पहरणा, ओढ़णा, खाणा पीणा एक मर्यादा होया करे। मैं तो मर्यादा तै बाहर जा रही हूँ, छोरां गेल घूमूं पार्कां में, न्यू कह दे नै। छोरां गेल कोनी घूमदी, मैं न्यू भी कोनी कहंदा, लेकिन थोड़ा इस पहनावा नै बदल ले स्याणी, हैं? इब थम के चाहो, इसतै भी छोटे कपड़े पहनूं? पागलां जिसी बात ना करया कर। तू खुद ए कहण लाग रहा, पहनावा नै बदल ले। तो सूट सलवार पहन ले, मेरा कहण का मतलब यो है। अर किसे पै ना संभलै तो सूट सलवार। तो आस्ते आस्ते सीख्या करे, माँ की पेट में कोई पहरणा कोनी सीख्या करे, ठीक सै? थमनै इनमें भूंडी लागूंगी मैं। अरे भूंडी तो कोनी लागदी, बाकी थोड़ा इज्जत से रहना चाहिए। कोई ना, धीरे धीरे कोशिश कर लूंगी, लेकिन फिर इतना है ना, ना ढाला पड़ूं ना, नाट ना जाओगा इनका। तो मैं के नाटूं हूँ तेरे तै? इब्बी पहले भी या ए बात कही थी, इब्बी भी या ए बात कहूँ, आस्ते आस्ते सीख ले बस पहरणा। एकदम तो मन्नै भी बेरा है, दबाव पड़े जी, कोई चीज कोनी सीखी जाया करे। अच्छा, मैं न्यू कहूँ थी, उसके नौकरी के फार्म लिकड़ रहे हैं। किसके? मेरे के तेरे? मेरे लिकड़ रहे हैं। तेरे? तू के करेगी नौकरी करके? रहन दे ना, अपने गांव समाज में घरां ए रह, रबान बेटी कोनी। लोग इतनी साल मन्नै वो खराब करी है, कॉलेज में हांड के नै। स्याणी, गाम राम के ताने मारण लाग जाएंगे, न्यू कह के स्याणी, स्याणी सब। ब्याह तो ले यार, खुआया प्याया जांदा कोनी, शौक पूरे करे जांदे कोनी, कमाण खातर बाहर भेज दिया। लोग तो न्यू भी कहेंगे, लुगाई का कमावड़ा खाम सै, बताइए। कहण दे, लोग के देख जाएंगे कमाण खा। लोग तो मैं कमाऊंगी, मेरा घर, मेरा लोग। तो वा बात तू समझे है, बाहर आले कोनी समझे। बाहर आले का मार गोली और आजा नीचे, वो फिर टटावेगी, कित गया। जब फिर चुन्नी और इतनी, इतनी ले, पैर पुर चुचकारे थे के बुआ के में? ना तो लिया, नमस्ते नमस्ते करके चा पाणी देके ना बाहर ली। हाँ, न्यूए रह फिर, आजा। सारी हाण बाहर हांडे जा भाई, कोडे पे घरां भी टिक के रह लिया कर। ए बुआ, साडे जा रहा था एक छोरा धोरै। छोरे धोरै जा रहा था? राम राम बुआ, ठीक सै बुआ? राम राम भाई, तमने तो टाइम ए कोनी बुआ तै पूछण का, ठीक सै, जीवै सै, मरै सै, हैं? उस घरघोली ही में ऊपर इसा बड़ जा तू तै, नीचे के चाल रहा भाई, देखण का ही नाम ना लेता। बुआ, थक रहा था, सोवै था यो। रात नै पाणी लाण जा रहा था बुआ, तो दिन में सो गया मैं। अच्छा रे। हाँ। खेत क्यार आपे संभालो, बाधव बुधव कोनी दे राखे काले? हाँ, खुद ही संभाल लिया। आपे करणा पड़ै बुआ, और आधा उधा ना फिर के काम चालेगा, आधा दे दिया, आधा वो ले जाएगा, फिर वहाँ अपणे के बच गया। या बात भी ठीक सै भाई, पर न्यू है, तेरी तो पढ़ाई का दिन सै, अपणा पढ़ाई पे ध्यान दिया कर, खेती क्यारी नै रहण दिया कर, एक तो यो कर लेगा, और मेरे भाई का क्यों रही, तो वो भी ठीक, हाथ गोडे चलते रहेंगे। ले लो तो। पढ़ाई में दिमाग ना चलता बुआ इसका, यू भी खेते में जाकर राजी सै। अरे बुआ, मैं तो बतेरा समझाऊं म्हारै, पढ़ ले, पढ़ ले, म्हारी उम्र तो लिकड़ गई यार, तेरे ना आगे नौकरी लाग ना भाई, तो इसने तो रहण दिया करो, तू संभाल ले, किमे तेरा बाबू संभाल लेगा, और जो दोनों की बस की बात ना हो, एक आधा मजदूर ला ल्यो। ना, बस की बात ना के 4 किल्ले सारे हैं। अब सीरी सारी 20 हो तो अलग बात। बस तो चारां का के बेरा लगेगा, दो बाबू बेटा नै, फट दे संभालो अपने। न्यू तो कर ले है। तू अपणा पढ़ाई पे ध्यान दिया कर, इन छोरे छारां तै घाट मिल्या कर। आज का टाइम ना बहुत खराब हो रहा है। ठीक सै। बुआ, इस पे तो पढ़्या ही कोनी जांदा, बोले आईटीआई में एडमिशन करवा दे, करवा तो दिया, आधी हाण के बेरा कड़ै तो रहवै, उड़ै उनकी मास्टरां के फोन आई जावैं हैं। तो बोले आंदा कोनी, आंदा। जा के आया कर भाई, तू मिल के आया कर, तेरे बाबू नै लेके जाया कर, के मास्टर तै भी मिलना है, दाऊ खींच के लेवेंगे वे भी। एक आधी बाबू छुट्टी मरा दे है, अर एक आधी न्यू कह दे, चाल भाई खेत में, आज पाणी का वार मेरे गेल है। किमे इसकी नीत सही कोनी। भाई ना, पढ़ाई आले नै ना टोक्या करो, तुम कर लिया करो आपस में। अरे एक बात बता, इसने के काबू में करेगा भाई तू? तेरे तो अपणी ए रांड काबू में कोन्या। क्या हो गया बुआ इसे? हो गया के, तू देखिए किस तरह का पहनावा पहर के मेरे सामने खड़ी है, और मेरे छोड़, तेरे बाबू के आगै भी खड़ी रह है, उघाड़े मुंह, खुले बाल, जींस, अरे छोरी छापरी तो मन्नै पहरदी देखी भी, तो बहुआं के और न्यारे लक्षण हो रहे। बुआ, या पढ़ी लिखी है, थोड़ी नया जमाना की, आस्ते आस्ते सीखेगी, एकदम तो क्यों कोनी सीख्या करे। पढ़ी लिखी है तो इस पहनावे तै न्यू दिखावै सै अक मैं पढ़ी लिखी हूँ, हैं? मैं तो छोरी। बुआ, सूट सलवार मन्नै कदे कोनी पहरे, ना तो घर नै पहरे और ना मन्नै ढाला। हाँ, तो घर नै तो ना पहरे होंगे, चल घर में तो उड़ै तो तू छोरी थी, हाँ, स्कूल में भी गई होगी, कॉलेज में भी गई होगी, पहर जावै, कोई बात ना। न्यू बता, आज तन्नै फेरे लिए इसकी गेल्यां, जब भी इस जींस में गपनी में लिए थे के, जब तो पहरा होगा वो लहंगा चोली? हाँ। ये नाटक थे, लहंगा चुन्नी पहर लिया उस दिन तो। अच्छा, कौन सी छोरी देखी है तन्नै पढ़ण लिखण आली जो जींस में फेरे लेती हो बेबे? तौर तरीके ब्याह के बाद बदल लेने चाहिए यार, एक बार। ये जब भी दाऊ पाया करदी, ये पाछे के बेरा किसकी बुआ में आई है, इसकी यार दोस्त की में। ओए, तेरी बड़ी भाभी सै। हाँ, तू तो रहने दे भाई, तेरा तो बोलना नहीं बनता, मैं बतेरी आपे कह लूंगी, ठीक सै? तेरे के बेरा इसतै भी ऊपर लिया जा सर सिंडी, हैं? उल्टे तो जवाब ना देती। के बोले, दे उल्टे जवाब है। ए ना। क्यों गरम होण लाग रही है? यू तो न्यू ए चल्या जागा घर का। अच्छी ना लागती बहू बेटी ना, ओल्हे पर्दे में रहवै ना, वा शोभा दिया करे। मेरे पे काबू में ना हो बुआ, चुन्नी करा के टूट के चली जाए। मारी ना, देख मेरी तो तसल्ली नहीं, मैं कै दिन में जाऊंगी। क्यों? उड़ै सारे उतरा फूफा भी इसे निकम्मे बालक हो रहे हैं, हैं? वो सारे उतरे फूफा की राह में चल रहे हैं। फूक दिए। हाँ। तू आ गई, फिर उनकी रोटी कौन बनाओगी? आप बनाओगे मेरी सासू रांडे। हाँ। और है के थी? माँ ओढ़ना पहनना सिखा दूंगी तन्नै दाऊ ढाल। सूट सलवार सिमवा इब बढ़िया है, तेरी सासू नै कह, संदूक में तै काढ के देगी। मेरी भाभी धोरै ना सूट बहुत सुथरे सुथरे हैं। क्यों? आप तो या पहरे हो घाघरा, इब कौन दे है, इब तो सूट दे हैं आई गई नै, सूटां की संदूक भरी पड़ी है। वो सुथरा छांट के ना काढ ले, और मैं सामान ते दिया हूँ। संदूक में तो सारे पुराणे दुराणे लेण देण के हैं, नया दुआ। अरे ढाला, हम कहा करे ना, जुकर देख, किसी माणस नै गाड़ी चलाणी सीखणी हो, तो भाई वो पुराणी पे सीखता होगा। ये इसने सूट पहनने सीखने हैं, तो पहले पुराणे सीख लेंदे, पुराणे पहर लेगी, फिर अपणी नए दिवा लेगी। के बात है? तो इनमें के बुराई है? बुराई है, अच्छी बात कोन्या। न्यू कर लेगी, एक सूट सिमवा लेगी बस, आस्ते आस्ते। हाँ बुआ। हाँ। फिर जना पहरा गया ना, फिर नाटियो ना, फिर मैं ये पहरूं। आप पड़ जा ढाला, तू एक वो करवा। सिमणा दे का एक बस सूट। दे बुआ, मैं न्यू खामखा सिमवा भी ले। तू डट जा ना रे, तू इधर सर पे बैठा रहे ना, देखा है ना इधर बुआ वाला, चबर चबर बोलण लाग रहा। मैं कहूँ, मैं किमे गलत कहूँ? ना बुआ, तो फिर? बड़े हो तो हम के गलत। तेरे बहू के फायदे खातर कर दूंगी। ढाला जब ए पड़्या करे, जब कोई चीज पा रहा है, काम करे, जब वो काम करे ही नहीं का तो तू फिर बोल्या। फिर ढाला पड़ेगा भाई। तू फिर बोल्या रे, हैं? मैं तो बड़ा ज्ञानी तो यो। ठीक सै बुआ। न्यू बता, के बनाऊं खाण का? चूरमा बना लिए आज। ठीक सै बुआ, मैं तो जाऊं भीतर। हाँ, हाँ, ठीक सै, किताब लेके बैठ जिए, कदे बाहर लिकड़ जा। चूरमा बना लिए, घणे दिन हो गए खाए, हैं? खा सै ना बेटी, तू भी खा के देखिए, स्वाद हो सै। कोनी वो चूरमा। चूरमा खा खा के सेहत बना रखी तेरी बुआ ने। जा, लाग जा रोटियां के। मोटे मोटे रोट बना पहले, फिर चूरमा बनाइए। ये पान ए खा लिए, यो बेरा ना कद ठीक होगा, हैं? ले, हर तीसरा दिन पट्टा जोड़ दे इसका, ठीक होने का नाम नहीं ले रहा। क्यों छेड़खानी करया करे इसके गेले? ठीक बंध रही थी या पाटी। अरे बंध तो या न्यू चेप राखी है, मैं के छेड़खानी करूं या ना, जद भी बैठेगा, इसे पे हाथ लगावेगा। दर्द करे सै। ले चा पी ले। चा तो ठाडी ठोक ले आई। मैं वो था। हाँ। मैं प्लाट में था। अरे न्यू बेरा पाड़न चला गया, वो कोटा रह गया। हाँ। सुखदेव वाली गाल में। आहो। रोला माच रहा था बहुआं का। बहुआं का? पार्लर, पार्लर हो रही थी। अच्छा। उनका कोई बहू पार्लर में चली गई होगी। हाँ। चाल, तन्ने भी ले चालूं पार्लर में। ए भगवान, वा न्यू ना तो तेरी बेबे उस बहू ने सुधारण पे लाग रही है। ईब तू जिक्रे छेड़ दे, मेरा किमे कोनी बिगड़ रहा। उस बहू का तो चल ठीक है, तेरी बेबे ने बेरा आज के करया? हाँ। मेरे लिए पेटी में तै सूट काढ के ना, सुथरे सुथरे पड़े थे मेरी भाभी होर के दिए पेटी में, संदूक में। हाँ, हाँ, बता। और सीमने देण गई रामफल का छोरे की बहू ने। सीमने देण गई? और उस खातर, बहू खातर। मतलब रीना और वो बोड़िया कौन सी कोनी? आया है। मौका पड़या सै। क्या कहा तू भी? अरे, तेरी ये सहेली पड़वा ल्याऊंगा। ओहो, के बेरा मखा के होगा माणस मुंडासरा। के हो रहा सहेलियां का, ठीक सै? अरे, मोटी मोटी मुंडी लागे है, उपाय नहीं उपाय थी, ऊपर सारा रोल है, मैं तने आधा घंटा सुन के आया हूँ मैं। मेरी बात सुनेगा? मेरा मोटा सा मुंह पे ये मोटी मोटी थे सहेली, ये सुथरी लागे है, जा कर दिए न्यू लीक सी, तो इसी भूंडी लागेंगी। ले, वो बहू तो उड़ै न्यू कह थी, मैं तो सहेली पड़वा के भाई रोई रांड देखी सी सुथरी दिखण लाग रही। अरे सहेली पड़वा सुथरी दिखण लुगाई। देख श्याणा, मन्ने तो ये और ये सुथरी कोन लागदी। और जब मन्ने भी ये छेछर करा लिए, मैं तो अपना आप तै डर जाऊंगी। ए, डर क्यां तै जागे तू? और हो जाएगी, बुढ़ापा में सुथरी लागेगी। बांदरी वर्गा मुंह बना दे सै, हैं? बेरा नी के के डंगे ला है, मेरी तो उल्टी पड़ जाए उसका बारणा आगे जाऊं जदे। मन्ने ना तो ये सांग करवाए, ना मैं कराऊं। पहले तो एक लत्ता तेरे मुंह में ठोसना पड़ेगा। क्यों? आ उल्टी ना गेरे। ना, फिर ओड़ा रपिये लेंगे, थोबड़े का नाश करेंगे, जरूरी है। रपिये तेरे तो अच्छे सै। अच्छा। जीवंदे जी सारे शौक पूरे कर ले ना। अच्छा, तने न्यू ही मैं सुथरी कोन लागदी के? हाँ? काली दिखण लागी। देख, अपना घर काम ते न्यारा सै, ना हो तो बता। हाँ। सासू दामण आली म्हारे घर में, बहू जिनस आली म्हारे घर में। को गाम में सै जिनस आली बहू? रीति रिवाजां गेल चाल रहे हम, मन्ने मेरी रिवाज कोन छोड़ी। बहू जमाने, ढलते जमाने गेल बहू ढलगी, इसमें वो के है? अरे तो जिद कहूं सूं, इब थोड़ी थोड़ी तू भी ढल दे जमाने गेल, आदमी ने बदलना चाहिए। देख श्याणा, पहली तू पहरन लाग जा ना पैंट कोट है। हाँ? अब मतलब ये दामण रही है छोड़ने की ना कहंदा। हाँ। तू पार्लर में चालेगी, दो रगड़ के मैं भी मरवा आऊंगा, दे दीदे काले हो रही। मैं बताऊं के, राम सिंह का छोरा ब्याह में चढ़िया था, और वो भी ब्यूटी पार्लर में गया था। ये छोरे भी जावे हैं, बूढ़े भी जावे हैं ब्यूटी पार्लर में, किसी का काना में बाल जावे। ब्यूटी पार्लर कोनी वो। जो भी है वो। मेरा कहा था नाम के है, असलियत में नाम के है उसका? अरे मैं भी भुला दिया तेरा, टूटी टूटी करके। हाँ। फिर ध्यान में होगा जो बताऊंगा। ओड़े रोले में सुना था मन्ने भी। ओड़े तो काले बाल भी करे सै, तू तो तड़के नू कह काले बाल भी कराया। तो फिर सही सै फिर। ना, ना, तू करवाया ना। काले करते हैं। या दाढ़ी करवाया काली। दाढ़ी तो बनवा कर थोड़ा सुथरा हो लूंगा मैं भी। अरे ने, मैं न्यू कहूँ, जिसे हां ने, आपां सही सां। अरे ये अड़ंगे करांगे ना, तो बीमार हो जावांगे। तू मैं कि मैं बीमार ना हो, वो किसी स्याणा माणस ने सही कही है, भगवान समारे काम, किसी का मैं बड़की। अरे। आ के बार पार्लर आले के मैं बड़की, तेरी शकल समार दी वै। हे भगवान, मेरी शकल में के कीड़े पड़ रहे हैं? के हो गया मेरी शकल का? मेरी शकल के बिगड़ रही है? और तेरी शकल अच्छी भी है। ये भी गाल में का जाऊं ना, तेरी नई बहू ना माफ करूं, जो नू कहा लखी की बहू गई, देख ले। हाँ, घायल होंदे होंगे पांच सात है ना? घायल आ तो बेरा कोनी, देखते रह जा है। धरती काटा है। धरती काटा। वो काम तो करवाया कोनी जांदा। अच्छा, बड़ी सुथरी शिक्षा देवे है, ना तो बहू भी हटानी चाहिए। भाई घरां दूध घी खाओ, आपे चेहरा निखर जाएगा, इन अड़ंगियां तो क्या हो है? अरे तने यार, कढ़ावणी आली मलाई सारी उम्र मुंह पर रगड़ी सै। तो फिर के कसर सै मुंह में? अरे एक बार अंग्रेजी सौदा भी तो लगा के देख ले। रहण दे, मैं तो ना तो म्हारे घर क्यां ने सिखाया, ना तेरी माँ ने सिखाया, ना मैं सीखूं। ठीक है? ले भाई। तन्ने किमे कराणा है, तू कर आया जा। ना, सारी प्लान चौपट कर दी मेरी तो। मैं तो उड़ै तै मन बणा के चाल्या था, मखा आज लुगाई ने पार्लर में ले जाऊंगा और सुथरी बणवा के ल्याऊंगा। हे भगवान, चाला आ गया। चा पी ली? ले कूपी। पी ली। ले। और किमे बात हो तो बता दे, नहीं मैं ओड़ै रसोई खुली छोड़ आई। रसोई ने तो कर दे बंद। हाँ। और तकाजे तै चल। ना, मैं कोई नहीं जाऊं। अरे ये झूठी बात। कोवा बहू घर ने ना, कोवा छोरी ने। वो आवेंगे इतने तो उल्टे आ जाएगा बा। नहीं है। भाभी। हाँ? नाराज हो रही है मेरे पे? क्यों, किस बात पर? ना, मन्ने बुआ आगे एक दो शिकायत लाई थी ना। फिर क्या हो गया? मैं क्यों नाराज हूँ थी? ना, मैं कदे मन्ने शिकायत लाई, बुआ ने भीतर ती सुणाई, उस बात पे मैं कदे नाराज होगी हो। कोई बात कोनी, बुआ भी बड्डी सै, अर तू तो मेरे बाळकां समान है, थारे तै नाराज होके मन्ने के पाओगा बता? ना, या तो बात सही है फिर भी। कोई बात कोनी, मैं नाराज कोनी। कड़ै था तू? मैं तो सुत्या था। अच्छा। हाँ, नू तो भाभी तू इन कपड़्यां में लागे तो सुथरी है। फिर ओड़ै बुराई क्यां तै करै था? ओड़ै बड्डी थी बुआ, कहणी पड़ै है, जब मैं तेरी मेर ले लियो तो फिर नू कहवैं ये इसे लक्षण इसके है, छोरा के। कोई ना, मैं इतनी टेंशन ना लिया करूँ घर क्यां की, गाँव वाल्यां की। मेरा जो जी करेगा ना, वही पहरूंगी मैं। ना, मैं कदे बुआ की शिकायत में कदे आया कने, कदे नू कह टोंट मारै बुआ तो ज्यादा पहरण लाग जे। उनमें घणी भूंडी लागेगी। मन्ने ना तो वो संभाल दे आंदे, अर ना मैं पहरूं ना मन्ने सुथरे लागदे। वे तेरा जचाए कोन सूट सलवार तो असल में, तेरी किमे तो हाइट नीचे होगी। एक बात तो सै, तू भी जमा बिना तली का लोटा कित तो गरुड़ जा। बुआ धोरै तो के बड़ी बड़ी बात मारै था, मेरा थोड़ा सा जी करा था, तेरा चप्पल ठा के ना मारूं ओड़े। कहणी पड़ै है, जै ओड़ै तेरी मेर ले लियो तो फिर मैं कोन फंस जूं। है? और? सही है। अच्छा, तन्ने रोटी खाई के? तो खा ले, ठंडी हो रही हो। इब उठ्या था, इब। अच्छा, इब नू ना कह दिए, भाभी दोबारा बना दे, मेरे पर नहीं बढ़ेंगी, ते मन्ने भी पढ़ाई करनी सै। खा लूंगा मैं, कोनी कहंदा। पढ़ाई होगी पूरी तेरी? कित होगी? फिर तेरे तो मन्ने नू कह राखी, किताब ठा के मेरे धोरै आ जाया कर, तेरे वो भी ना होंदा। ओ, इब कहवै है, मैं किताब ठा के जाऊं, जब मैं तो यो काम कर आऊं, मैं तो वो काम कर आऊं। तो मन्ने काम भी तो करने हों घर के, कौन सा नौकर थोड़ी लाग रही इस घर में। फिर बुआ है री, बुआ कर लेगी। कर लिया बुआ ने, उसके ऑर्डर पूरे हुए हैं। कदे उस दिन देखे कोनी, खा के बैठी थी उसे टाइम, मैंने तो वो जूठे पूछ लिया। मैं तो नू पूछूं थी, बुआ, शाम खातर के बनाना है? वा तो फट देणी नू बोली, चूरमा बना लिया। इतना तो खावै है वा, कितना देवांगे बना के? एक आधी वो बना दिया कर, एक आधी बनू का दिए, सिमट गया, वो सिमट गया। मार दिया कर किमे बहाने। अपणे घर में चाय की कमी कोनी, उसने बेरा सै। नाट भी ना सकदी मैं तो। फिर भी बहाने मारण में के जा है? हाँ, तम तो झूठ बोलो, ये मन्ने और सिखा दो, तम तो भी झूठ बोल्या कर। हाँ। या पढ़ाई क्यां खातर करां, झूठ ना बोल्या जावै अपने पे। एक आधी जीवन में झूठ भी बोलनी चाहिए, सारी सच्चाई तै काम कोन चाल्या करै। चलो, फिर क्लास लगाओगा के? लगानी पड़ेगी। झूठ बोलनी सिखा देगा तू मन्ने? हैं? झूठ बोलनी सिखा देगा? माँ, मेरी ITI की कहूँ मैं, तेरी झूठ की को कहंदा ना। तो मन्ने झूठ बोलनी तो कोनी आंदी, क्लास लगाऊंगी, जो करीब ये पढ़ाई सीखी है ना करनी, नू झूठ बोलनी सीखनी पड़ेगी। आ जाएगी टेम सर। ठीक है, मैं तो मेरी क्लास लगाऊं, तू मैंने क्या नाड़ा बातां में। क्लास ना लगावे, रोटी खा लूं, रोटी खा ले पहले। भाभी, लुगाई तो छुट्टी की आ रही थी इनके, है ना? फिर बांडी के ये खील। और नंगड़े, कोठी तो दो मंजिली गाड़ दी, हैं? फिर आप आपका ये करें हैं। फिर बांट दिया, जोर आओ। आज के टाइम में बिस्कुट बास्कुट भी बांट दे हैं, पेठे की मिठाई भी बांट दे हैं। फिर नीत तो है, इनकी नीत तो कोनी। नीत तो कोनी। पीसा बतेरा दे रख्या भगवान ने। यो भाभी, यो अभी बस पहले तो इतने इसे कोन थे, छोरे सारे नौकरी लग गए सर। और इनके सारे तीन तो लाग रहे हैं। अच्छा। और अरे फिर इनके लागेड़ा के तकड़िया की बहू आ रही है, इनका ही पीसे का घाटा कोनी। देखी नहीं, ये गाड़ी खड़ी थी, दो ही उरले पासे। हाँ। और यो ट्रैक्टर इन्हें के है, और पहली देख ले, हाल गेला खुड पाड़्या करते। और के थी वा साल, डुकड़िया वा साल थी। और देख, पाछे ना दो उभरे। कोठी में शीशे कुकर लुआ रखे हैं, हैं? टाइम बदलदे माणस का वार नहीं लागे। हैं, यार, देख ले, हम छोटे छोटे अगर जब थे, वो ढूंढ इनके रीत देखे, हैं? और? जगह तो वा, एवढा कोठी गाड़ दी। एक नंबर की कोठी थी भाभी। हाँ। और वा शकुंतला इतनी मोटी हो रही, फूल कोन है? वो तो तेरे पे भी टिपगी। और? हाँ, मेरी ना। कि बीमारी बीमारी तो ना है? की बेरा, मन्ने तो न्यू लाग्या, थायराइड के का करे, वो तो नहीं हो रहा इसका। वो तो इसी सी होया करती, सूखी सी। भाई भाभी, हाँ? ओके। ये तो घणी मोटी हो रही है। बेरा नहीं, अक सू फूल रहा लुगाइयां में। हाँ? कोई कह दे बीमारी तै फूल रही, मेरे तो समझ में नहीं आंदा, लुगाई फूल कूकर रही है। मन्ने बतलांदी सुनी थी। हाँ। मैं बोली, वा बतेरी नहीं है। हाँ। वो छोरी का रिश्ता राश्ता करवाया होगा। अच्छा। हाँ, न्यू कहवैं थे अक नौकरी नाकरी तै कोनी लाग रहा बटेऊ। हाँ। बाकी किल्ले पांच आवैं सैं। फिर भी आज का टेम 5 किल्ले थोड़े कोनी होंदे। किल्ले तो थोड़े कोनी, अब हाँ। तो मैं मान गई, पर नौकरी तो लाग गया होणा चाहिए था। छोरी उननै इतनी पढ़ा दी। फिर ले, नौकरी भी अर किल्ले भी, दोनों हाथां में लाड्डू कोनी आवैं। जो नौकरी आला पावैगा ना तो खुड कोनी पावै। हैं? दुनिया की बहुत सोचै है। बेरा ना तो ये खुडां नै बेच के ना पढ़ावां बालकां नै, समझ ना आती है। बेरा कोनी। पढ़े लिखे पावैं सै के उनका खुड नहीं पाते। हाँ, कोनी पांदे। आज जिनका खुड पावैं हैं, वे पढ़े लिखे नहीं पाते। बस यो ही चाला हो रहा है। और वो तो सुथरी साथरी तो के है या। हाँ? ठीक है, ठीक सै। इब से माँ बाप तो, बालक तो जावेगा अपणे माँ बाप के ऊपर। वा के सै बतेरी, वा भी तो इसी इसी सै। फिर माँ बाप होणा जरूरी कोनी होंदे। मामा मुम्या पे बिक जा करो, करणा सुधारणा हो जाते। ये को सुधरा ना, हाँ? हाँ, सुधरा ना। न्यू कहूँ। हाँ, भाभी। उनको रामठौर के धोरै किसका, धर्मा का। हाँ। उनका ब्याह की ले आए हैं, तो ये बिहारी हमरे के जामेंगे भाई। हो सके है भाभी, कुछ नहीं बेरा। चाहे तन्नू का यो, फिर तो गांव का रूह बिगड़ जाएगा। गांव का क्यों रूह बिगड़? ओ, बिहारी फिर रही है, फिर तो गांव। उनके घर का रूह बदलेगा। हैं? चाहे तो बाप पे तो चले गए, हाँ। तो घराणा सुधर जाएगा। और जो चले गए बालक माँ पे। साची बताऊं रीना, मैं तेरे आगे कहणा कोनी चाहती। पहली उनका मैं सारी हाण आ जाया करती रही, वो मौल की दो बहू ले आई है ना ये, पर ते ले मन कोनी बेरा। मेरे तो उनका घरां जाण नै जी सड़ै, भूंडी ढाल है। अच्छा। वो तो सब्जी भी दूसरी खावै है। तो आए पाछे माणस तौर तरीके तो बदल लियो कम तै कम। हाँ, वो ना ये आपका डाला गेर लिए ना कि इन ना वो डाला गेरी। तो वो तो थारे भी इसी आ रही है, तन्ने भी को डाला गेरी ना वो अपने। ये तो पर है, ओढ़ण का तरीका, खावे पीवे तो बढ़िया है। हाँ, तो खावे पीवे, ये खाणे पीणे की चीज उड़ै खाया करदी आ, वे खाणे पीणे की चीज आड़ै खावै है। ओढ़ण पहरण की बता ना तन्ने के बदलाव लिया दिया? इब तन्ने सिमा दिए ना सूट है, इब ये पहर लिया करेगी, तन्ने देखूं, तन्ने घणी दाब दी है। ले ये सांझ के ठा कर, हाँ? वो आज का नाम लेवै थी, सीम दिए होंगे वे सूट। ठा ले अपने ही पहर के हांडे जावे। तू है कह दिए, न्यू कह पहर के दिखा मन्ने। कहूंगी मैं। यार जाया कर ना, मेरे तो भीड़ है, मेरे तो फलाण, मन्ने तो आच्छे कोनी लागदे। एकदम सरा दियो, न्यू कह जमा गंडासा लागे, ठीक है? कह दूंगी। सरा दियो। उसको तो दो सूट देगा, न्यू बोली, एक दिया बुआ, एक दे दे, पहले एक का देख लूंगी, बता। मैं एक का भी कैसे मुआऊंगी, एक मैला हो जा रहा होगा, दूसरा तो पहर तो ले। मेरा नी पंडसिया में ना कुकर तो जक पड़ा है, क्यूकर या चालै है, पर या हर दुख में पाए जाऊं। यो एसी मन्ने तो सुहांता ना, हैं? हाँ। मेरे तो जब खांसी खुर्रा हो जाए। मैं तो सारा दिन एसी में पड़ी रह। हाँ, तो जब सुहा जाए नहीं, जब करना पड़े गर्मी में काम, तो परल परल पसीना नहीं चलेगा। दुनिया लुआ री एसी, फिर परान कोई कोनी बदलता, या तो अपणा ही तो है बेदिमाग की, हैं, और आप आली चलाणी इसने। तन्ने अर मेरे भाई ने छूट दे रखी है, बात तो या सै। अच्छा, फिर दबा दे। आंदे ही साथ करड़ी रखे ना, आंदे न्यू कह भाई ये तौर तरीके सैं म्हारे, हैं, ये ओढ़ना पहरना सै, शुरू में न्यू सूट साट सिमवावे ना इसके, तो पहरे क्यों ना इसकी? सारे काम सिखाए थे, हैं, बरी में सूट घाले थे, संधारा में सूट घाले थे, ब्याह में सूट, एक नहीं ल्याई बुआ सिमा कन, ये ल्याई अड़ंगे ठा कन। तो कड़ै वे सूट, घर के ना रख लिए? मन्ने के बेरा, ल्याई ये कोनी न्यू बोली, म्हारे तो इसे इसे कोनी पहरा करदे। तन्ने कोई इसे इसे, इसे महंगे महंगे ले दी, मैं तो पसंद करके ना। अगली का तो न्यू कह ये क्यों है, ये तो बोल्या, म्हारे तो कदे पहरे कोनी किसे ने। मैं बताऊंगी इसने, मैं कह दिए। बताऊंगी, पाधरी थारे बस की ना जाया। मैं ना झोटा छोड़ रखा जाए। घर उजड़ जाएगा ना, मैं सीधी तो मैं भी करण जाऊं, भली तो मैं भी कोनी। उजड़ जाएगा ना मेरे। हाँ। बतेरे वो रिश्तेदारी में। हाँ, बतेरी सै, वो जो मैं चल, ये खील गेर दे, उड़ै चाट में गेर दे, खाण की करिए। ये दो चार तो बाहर भी फेंकनी थी, मीठा वो घर ना बाड़ ले न्यू ए। ओ, फेंक दिए तू तो, आप सुन शास्त्र भूली कोई नहीं है, नहीं? फिर भूले के, मीठा तो बाहर ही गिरना चाहिए पहले। हाँ, आ जा। ए मैडम, सूट ठा ल्याई हूँ तेरे मैं, और चुन्नी भी है उन पे, ये छोड़ दे बे, और वो सूट पहरया कर, सुथरी लागेगी। किसने कही थी तेरे तै सूट सिमवाण की? किसने कही थी? तू गेले तो गई थी बाहर सिमवाण ने, गेड़न ना टेलरनी के। तो ठाण की किसने कही थी तेरे तै? मैं आपे ठा लेंदी। तू कुकर ठा ल्यावै रे? तू तो माए खुली हो रही है, मैं नहीं ल्याण दे। तो सिमवाण दे का जा सकूं हूँ। हाँ। ठा के भी मैं ल्या सकूं हूँ। तो फिर मैं ठा ल्याई, के जुल्म हो गया? तन्ने तो पहरने हैं, तू ल्यावे या मैं ल्यावां? ठा ल्याई ना। हाँ। तो तू ये पहर लिए, मेरे बस के ना है। वे मेरे में इसके कोई नहीं, के बावली बात करे, मैं ना कदे सूट पहरे हैं, मैं तो दामन कुर्ते पहरूं हूँ। फिर मन्ने भी सूट ना पहरे, मन्ने भी ये जींसें पहरी है, और ये पहरूंगी मैं तो। तू पहरेगी सूट सलवार, सुन गया? और मेरी उम्र में होगी ना, जद पहरेगी दामण कुर्ते। ये अपने काम के कोनी बेटी, ये शहर आळ्यां के चोचले सै। मैं शहर की हूँ माँ, फिर ये मैं चोचले करूंगी। शहर की है ना, तो ब्याह गामां में राखी सै, और वो भी जमा खानदानी घर में। जब देखण गए थे, जब भी वो पहनावा पहन रही थी, जब नाट जांदे। ये फिर जब तो न्यू सोचा, पढ़ी लिखी है, बाप का तो बेटी कुछ भी पहरा करे। थारा सोचण तै सब किमे हो गया। हाँ? किमे ना हुआ थारा सोचण तै। मेरी बात सुन ले, तेरी चाली बहुत दिन हुस्या, अर इब ना चालेगी म्हारी, और खास तौर तेरा पहनावा पे। ठीक है, यो म्हारे भी आच्छा कोनी लगदा बे दिन भर, दिन भर। गलत बात है माँ, चाल तो मेरी है कि हर सोच में जुकर मैं पहरूंगी, जुकर मैं रहूंगी, नुए रहना पड़ेगा तमने भी। ना, या दिमाग में तै काढ दे। ए माँ, मैं तो तेरे तै न्यू कहूँ, के धरया है इसमें, गातड़ पहर ली, इतना तन्ने गर्मी कोनी लागी? ए, या तो अपना मतलब ना घर की के, घर की के, हरियाणा की शान बान। इसमें तो इज्जत लुकी रहे लुगाइयां की, यो के साग है? इस तो सब किमे है। और? कुछ भी, इसमें के दिखा फिर? दिखण की बात कोनी। देखिए, टांगड़ियां तो न्यू लागे है, वो बड़े माणस का दे जो पिंडर में दो बीड़ी रह रही है। हैं? आए मेरी टांग दिखा की देता है। न्यू राम जान लुगाई लागू, अगला भी डर जा, न्यू कह बड़ी लांबी ठाडी लुगाई, और इसमें देखिए, को आवे है। कहण दे माँ, मन्ने लोगां तै किमे कोनी लेणा। तन्ने कोनी लेणा, हमने लेणा लोगां तै, हमने आवे शर्म, हमने देणे पड़े जवाब। पल्ला करके चाल्या करो ना, यू क्या खातर दे रखा है? You know दे रखा, कोई लोग बाग देख जा ना तो पल्ला कर लेवे। अच्छा, और तू ये बाल खिंडा के चाले, मैं पल्ला करके चालूं, के बात है? तू बहू सै आड़े की बे? मैं तो बाल स्ट्रेट करवा के आ रही हूँ माँ, नुए खुले छोड़ के चालूंगी। तन्ने ये 8000 रुपये लगाए इन बालां पे, के जरूरत थी, हैं? करड़ी सी चोटी करके, अर चुन्नी ओढ़ के, ओला करके चाले। हाँ। सुणी बहू लागे। बना दे ना गाम को थारे की तरियां, कह दे ना पोछा मार ले। के कोनी, गाम आळ्यां में के कोनी, न्यू बता, गाम आळ्यां तै सीखण है, तो ये छोरी बिगड़े कोनी। मन्ने ना सीखणा। अर ना मन्ने सिखाओ, जुकर हूँ ना मैं, मैं ठीक सूं, सुथरी लागूं मैं। हाँ, हमने सुथरी कोनी लागती। तन्ने लागण तै के सै? तेरे छोरे ने सुथरी लागू ना मैं। ना, उसने कोनी लागती, उसकी भी मजबूरी है। अगला दुआ के लेके आया था, तो पर हूँ मैं। मैं न्यू कहूँ सूं, आज तो ये पहर लिए, पहर लिए, सूट ले रखे, वो पहर ले रही, क्यों ना चाहती तू? हैं? थारे तै जरूरी ना समझती मैं, बताऊं। अच्छा, लैटरिन में जावे और जाण ने तू घूमण जावे किते बाग में। अरे अमित, क्या करण लाग रहा है? किमे ना बाबू, वो ऑनलाइन सिरसम की बुकिंग करूं, बेच द्यां अपनी। होगी के? सरकारी रेट पे होगी। होगी तो ठीक सै भाई। अरे कै तारीख देंगे, वो आज तो बेरा लग जाएगा के? ना, आज तो कोनी लागे, तड़के बेरा लगेगा। इबे वा साइट बिजी चल रही है, ढंग तै। ठीक सै ले, बढ़िया है। इसका बेरा पाड़, और फिर वो देख, वो राजवीर और प्लाट बेचे है अड्डा सारा वाला, वो प्लाट ले लेंगे। कै में दें बाबू? वो भाई, 2500 रुपये गज का देंगे। गाम का यो ही भाव होगा ना? और के, यो ही भाव है। देख लिए। अरे गैली घणे बिके सै। अच्छा। हाँ। ठीक सै बाबू, इब यो और जा लिया। और के? और आगे फिर महंगा हो जाएगा तो अपना बना ही लेंगे, बेचा बाचा कोनी फिर अपने। अरे यो 8-9 लाख रुपया का होगा, 8-9 लाख रुपया में तो उनने सत्यव्रत ने लिया था। अच्छा। इतना बरोबर है। और उनने तो दुकान भी कर रखी उस प्लाट का सारा, वा दुकान अपना में ही आओगी, लेवांगे तो। उसमें कोनी, बात प्रॉब्लम सै, उनका तो एकला पड़्या है कती। अच्छा बाबू। चढ़ना रख्या, खाली पड़्या है, वो ले लेंगे। मैं भी न्यू कहूँ था, बढ़िया तो बाहर की तसल्ली करके आवे। और बाबू। और भाई, कदे तेरा ये ऑनलाइन आले घणे दिन ला दे, और वो प्लाट अड़ा लिकड़ जा। ना, ना बाबू, या तो हो जाएगी। और मैं न्यू कहूँ था, आज अपना खाल का वार भी सै बाबू। भाई, खाल का वार सै तो जा, अक बाबू जागा? जाऊं तो मैं गा बाबू, फिर वो गेलड़े 10 किल्ले एकले में कुकर समारूंगा। भाई, और भी तो जाएंगे, तू के एकला समारेगा? बाबू, आई गेट जावे कोनी, पहला नंबर अपना है, सारा खाल में खप्पा खून आप ही हो जावां, फरी का पानी लगा ले हैं। तू कह आया ना बाबू। तू भी ना जा इनका, आगले ना जान देता है, गला लेके जाइए इनका, सारे चलो भाई, हम एकले पानी लगावां हां। ये बाबू कुछ ना, दुखी मैं कुछ कर सकता बाबू, पड़ा है। अरे तो घर का लेके आदमी जाना चाहिए, म्हारे हिस्से का आदमी जाण लाग रहा, काम करण लाग रहा। नू तो बाबू सारा डेढ़ डेढ़ डंग पाती आवे हैं, और गेलड़ी ने 3.5 दी थी आप ही ना, बेरा हो तो। बोल। ताऊ जगन मान्य है, कोनी बोला थारा गेलड़ी गेल रह गया। वो तेरा ताऊ जगन तो घणा स्याणा सा है। आप आले तो कदे खिंदांदा कोनी टेम पे। अरे औरां के यो बांट बांट के देगा। बाबू। इसका इलाज बांधना पड़ेगा पहले। बाबू, तू कह भी कोनी उसने। मैं कह दूंगा। अर जा, चले जा फिर, क्यूं वार करे है? जाऊं बाबू। टेम सर आ जाइए। ठीक सै बाबू। और आंदा बाणिए का भी बूझ के आइए, बेरा लागे बा का। ठीक सै बाबू। गर्मी नै तो चाले पाड़ रखी है। चुप काए बैठ जे है के ना, न्यू नहीं मैं रुक्का मार ल्यूं के मैं इब देख के गई थी, जब तो कोन था तू। अरे मैं अर अमित तो बैठ के बतला लिए, वो अमित गया खेत में, खाल का वार था। मन्ने तो कोन सुने बोलते तामे। तन्ने क्या सुना था, कोई माइक में बोलना थे। तो माइक में घर आदमी होगा बोलता तो। देख, मैं सुनू ना, मैं सुनू पड़ोसियां लगे। और तामे तो बाबू। हाँ, तो ये तेरे लिए बोलना है, ते डर लगा हमने तो। ना, रहने दे। क्यों? आपके घर में के डर सै? खुल के बतलाया करे। डर लग गया। ले, सहज बतलाने की भी बात हो यार, बित्या का कान हो रही है आजकल। के बतलाओगा इसी, के बता अपन सहज बतलाने ने, क्यों किसे की चोरी है? चोरी के अड्डा पे एक प्लाट सा बिकाऊ था, वहाँ वो ले लेंदे सर, सुमड़ी पड़ी है सर। फिर ये किसी ने ब्याज ना दे देंगे, हैं? वो फंस जाएंगे। वो तो मौके की जगह पे स्याणा, अगर रेट बढ़ेंगे, और हैं? क्या? और चाहे छाया घालांगे तो अड्डा भी इसी सुथरी लागेगी। जिद्द तो है। हैं? तो ले ले औखा सौखा हो कने। औखा सौखा कही तो सै अमित, बढ़िया सरसम का बाबू जागा ध्यानी। हैं? ना वो न्यू कहा था, ऑनलाइन भी कर दी बाबू के, 200-300 रुपये महंगी बिक जाएगी। बिक जाएगी, किमे ना सरे तो टूम बतेरी पड़ी है, किमे पैरूं, किमे और भी धरी है। के बनेगा इनका? हाँ, तेरे लिए टूमां ने डगा के प्लाट लेंगे, हैं? ओ टूम तो और बन जाए, स्याणा मौके की जगह का प्लाट बिक गया न तो आवे कोनी का। 2 रुपये बिठा लेंगे या भाईचारा। तो मैं के सारी ये पैरूं, इतनी और धरी है डिब्बे में। उधर ही रहने दे। ये तुम घर में धरी तो कद काम आऊंगी बुआ? यो तो आधी रात का गहना हो है, ये बात कौन मर रहा, मिल जाए काम में जितने मांगा है। ना, मैं तो न्यू कहूँ कसर मसर रहंदी दिखे तो। ले, 3.5-4 लाख रुपए तो सरसम पड़ी सै। मैं न्यू कहूँ थी, उसका रीना। क्या बात, तेरा रीना के हो गया? रीना का जेठ का फोन आया था। रीना का जेठ का फोन आया? हाँ। के का था? न्यू कह था मौसी, तामने तो जागा बिठा ली, रोले दंगे किसका कोनी होंदे। अच्छा। हाँ। न्यू तेरे बाबू ने। मैं लिया के डेढ़ तारे। हाँ, घणी बढ़िया करी थी ना। हाँ, फिर डेढ़ तार लिया के छोड़ांगे। न्यू बोल्या, कोई बात कोनी मौसी, कहो तो मैं आऊँ, माफी मांग ल्यूं। हैं? नुगाड़ा मत खाइए। भाई का ऐसा है दिमाग, माँ दिमाग तो हम सीधा कर देंगे। माँ तन्ने रीना का भाई का दिमाग का कोनी बेरा। एक बात बता, हाँ। नुका तू माफी मांग लेगा, और जिसने गलती कर रखी, वो इतना अकड़ रहा है। मन्ने कहा था, माँ तू माफी क्यों मांगेगा, तेरा के खोट सै, तेरा इतना खोट सै, तू उसने धमकांदा कोनी। और उस दिन भी वो उड़ै ए बैठा था, इसा माफी मांगनी था तो उस दिन कह देंदा, अक मत ना ले जाओ रिश्तेदार। उसने सारा बेरा है। हैं? बस ते। जणु या बात भारी हो, काकड़ी ते बीज भारी हो गया। जणु लेके तो न्यू गया था, जणु छोड़ जाएंगे आपको। हाँ। हमारे दाने कोन समझ रहे। बस ते। हैं? उन फिर बेरा कोन था इब्बे। नरमाई तय करे था, बोले, उदन की तो बोले, ना तो या खुला दूध देंदी। अर बोले, या ईब ब्याही सै ने, या बोले, उसे का हथड़िया भी कोनी, बोले, लो लागण देंदी। वाह, कह करे ने, उसने खेलणी मेलणी माता देखी, हाड़ फोड़ खसराई देखा। न्यू बोल्या, मेरी बुआ का भात है रे, माँ सारी यहाँ टाजे लागी के थारे। न्यू थारी बुआ का भात भी भरांगे और तारला भी भरांगे, चिंता ना करे, तो हमने सही लट्ठा से मारांगे। मैं बोली, माँ मेरे गेला तो कर ली बात है, मैं करूंगी उसके भाई गेला बात है। माँ जब वो कहेगा तो आइए, नहीं आड़ान की जरूरत कोनी भाई। छोरी न्यू फालतू समझ रखी है। और यार, कदे कोई क्या है खातर, कदे कोई क्या है खातर। माँ हाँ, जा फालतू बोल दियो, घर का बाहर गेर दियो, हैं? मुंह में जबान कोनी हमारी छोरी। अरे इतना काम करे, काले बड़े ज्यों कमाई, आड़े भी रोड़े भी। और? खोट हो तो आपका टाबर का बेरा नहीं पट जे। पड़े रहेंगे। इब तू हाँ मत ना भर लिए, कदे पाछा न्यू कदे मना हाँ भर ली। और मैं करूंगा अपने हिसाब से, सीधी नाट जिए। मैं क्या तर मन्ने तो कहा थे, बोले लखी जिया ने कह दो। हाँ। मैं लखी जिया ने तो हम कर दो ना फोन। कह दी मन्ने, हाँ। तू काम करियो बात। तेरे धोरे फोन कर दे भी डरे हैं, श्यामी आंदे तो जमा डर लागा उन्हें। बस तो चिंता ना करे। कहाँ थे? दूसरा का इलाज करे, ना मानू कोनी का। लिहाज तो करना पड़ेगा, के है रोज रोज की या कहाँ से? न्यू करना है। हाँ। थोड़ी चाय बना लिया ना। मेरा हाथ तो सरसा दुखा है। हाँ। तू चाह तो के दूध वो ठीक होता, दूध पी ले कोला भर। अरे और ऐसा दूध। क्यों? तू चाय की घूंट ले बना के, सर दुखा से। चाह तो सर तो ठीक हो जाएगा, कालजा बळेगा। हैं, और दूध तो ना कालजा बळेगा, सिर भी ठीक हो जाएगा। ले भाई। और? हमारा वैद कसूता रहेगा जीवन में। वैद की बात पीण ना दिएगा दिन के। मीठा भी थोड़ा नहीं। तू चाह का मीठा तो मैं दूध में भी गेर दूंगी। दूध अच्छा ना लगा रे मीठा। क्यों कोनी अच्छा लागे? चाय जूस में मीठा गेरेगी तो दो पत्ती के दाणे और गेर लिए। वा चाय बन जाएगी काळजा फूकण की, हैं? और बुढ़ापा में दूध पियोगा तो कोई दिन और चलता रहेगा, नहीं खाट पर धरया जाओगा। होरा कोनी कूदणा मन्ने बुढ़ापा में चाय पी के। क्यों? क्यों? किसका है? अपना ही तो है, खावांगे पीवांगे, आपां ने किसी की रोक टोक कोई नहीं। सुन गया? हाँ। मान गया, जा। दूध ले आओ। ले आओ, लिया। ठीक है। लाग रही है मन्ने ज्यादा। और तेरे धोरै फोन आ जा ना रीना के जेठ का, तो खसड़ का दिए। मन्ने ज्ञान मत दे, ज्ञान बिसर कोनी मैं। तू अपने ध्यान राखिए, कदे तू वहां पर बैठे और फिर अपने घर में रोला मचे। अरे एक और बात कहूँ, मन्ने तो अमित तै भी कई बारी कह लिया, ये बहू मानदी ए कोनी, यो पराना ए कोनी छोड़दी, क्यूकर करके मानेगी या? अरे के बताऊं भाई, मैं तो आप हर जगह सुनूं सूं। फिर? आने का कहूँगा करना तो वो जूत बाजण वाली बात है, मैं लेके भी रस टिंगर समझा ले। मैं बताऊं, तेरी बेबे ने तो इसके सूट भी सिमा दिए मेरे संदूक में तै काढ के, पांच सिमाए। और मन्ने एक दिन पहरण की कह दिया, नूली सिमा दिए ना, मखा हाँ, नूली धरे रहण दे। ले भाई। तेरी तो जमा ए आस कोनी ल्याऊं दूध। ना। तेरे को तो बोल्या कोन जांदा। क्यों ले आओगी? चाय की घूंट लिए ये और यात्रा दूध। आयो सा। हाँ बुआ। मच्छर घणे होण लागे। टिक्के टक्के ही मंगाओ कि मैं बीमार हो तो जाएंगे। भीतर बुआ ऑल आउट लगा रखी है, भीतर लेट जा। ये ऑल आउट उलट तो के मैं ना होता, वो घेरे से आली नहीं आवे हरी हरी। वाह बुआ, मेरा चढ़ा से। ए, तू मेरे ती मंगा दे, तेरे तो बेरा ना के के चढ़े से। ठीक से बुआ, हैं? मंगवा दूंगी। चढ़े से, आजकल के बालकां के चढ़न लाग जाएंगे, बता। म्हारे बरग्यां का आज ताईं किमे ना चढ़या। असल में सारा रोला खान पान का से। ये खाओ ना ये पिज्जे बर्गर, ढंग से का खाना खाती ना। चूरमे की एक पिंडी दी थी तेरे ती उस दिन बना कर, हैं? उसमें तो भी तने चौथा हिस्सा छोड़ दिया, एक हिस्सा खाया तने। उसमें कितना घी था बेरा बुआ? तो फिर? मैं भी तेरे की तरह हो जाऊंगी खाकर ने। हाँ तो ठीक से, अच्छी हट्टी कट्टी न्यू खांदे पींदे घरां की दिखेगी। हैं? हैं के थी? ये कोनी दिखते। ये तेरा दिखते खा खा के तने बेरा है। जो ये बाहर रेहड़ियां पर खाओ है ना, न्यू बेरा ना किसा तेल से, किसा घी से, इनते बच के रहना चाहिए। बीमारियां का घर से। तने ओढ़ण पहरण का लखण दूं, वो तू लेंदी ना, खाण पीण का दूं, वो तू लेंदी ना। न्यू बता, तम बालक सो, मन्ने भूंडे थोड़ी लागो हो, फायदे खातर तो कहती होंगी। वाह, कहनी तो पड़ेगी, भूंडे लागां, जब तो सारे हाण टोकी जा है। भूंडे कोन लागदे, इन में कोनी अच्छी लागती। इब देख, सूट सलवार पहर के खेत में जावे। खेत में के करण बुआ? ए चल, आजकल काम तो कोन्या, पर के कह रहा, हांड फिर के ना आवे, खेत में जावे, पानी पूनी ले आया करते। हम तो इसे सुथरे सुथरे सूट पहर के जाया करते, न्यू एक ते एक चढ़वा, गोबर गेरण जानते हैं, धार डोकी करण घेर में जानते, बदल बदल के, बदल बदल के सूटां में जाया करते। पूरे दिन एक तिगनी पहर के हांडे जाएगी, न्यू ते न्यू, न्यू ते न्यू। नई नई बहू है, तीन चार बार बदल्या करदे ना, मैं कहा। ये ऊपर के तो बदले ले हूँ। सूट सिमवा दिए, वे पहरा करना है, ऊपर के तो बदले ले हूँ। मेरे ना कोन सुथरे लागदे बुआ, और ऊपर ते फिर उनकी चुन्नी इतनी भरा भरा है, मैं तो उनमें रह लूँ, उन्होंने मेरा गल में ले, इन बालां की चोटी करूंगी तेरी, इसी सुथरी तेल ला के ना। ना बुआ, खराब हो जाएंगे। खराब हो जाएंगे, इनका के खराब होता? से लंबे लंबे बच जाएंगे, ये ले रही माड़े माड़े। देखिए, तेरे तो लंबे भी से मेरे यार, देख कितने काले, देख कितने भारे बाल से। हैं? तन्ने बेरा है, सरसों का तेल लाया कर इनका। सरसों का तेल? और? हाँ, इतना महंगा तेल लेके आ रही मैं इन खातर, सरसों का तेल लगाऊंगी मैं। कोटा में मिला है सरसों का तेल तो। हाँ, तो कोटा में मिला है तो सरसों के तेल तै ऊपर कोई तेल कोन्या, देसी घी तै बढ़ के कोई घी कोन्या, दूध लासी तै बढ़िया खाना कोन्या। मेरे तो न्यू शक हुआ बुआ, मैं तो गलत घर में बड़ गई आकन। ए, गलत घर में क्यों होता? तू तो एक भी ना राख, सर की बात कर दी बेबे, ना लागदी। न्यू कोनी होया करदा। ते देख बुआ, तीसरे दिन सर में दर्द होया रहना तेरे। बता। तीसरा दिन को हुआ बुआ, मेरा तो सर में दर्द ठीक है ना होंदा। हाँ, तो यो सारा रासा खान पीन का है। मेरा आज तक, थाने न्यू नहीं बेरा आज तक सर का दर्द होवा किसा से। मन्ने तो बेरा है, ये देख रही ऊपर का है ना, तीन बार ऊपर नीचे भाज के ना कुकरे चढ़ जाऊं, मन्ने बेरा नहीं लगेगा। तू एक बार भाज के चढ़ देख सा नीचे, एक जोटी दी तो नुकरे जागी। हाय मरी, हाय मरी। सारा रोला खान पान का से बेबे, मैं बिकू हूँ, सुधार ले ना तो कल ना बालक होंगे, हैं? जापा में भी बहुत दिक्कत आओगी, बताऊं पहले। किम्मे ना आंदी है बुआ। किम्मे क्यों ना आंदी? जान दे, पेट में चीरा ला के पाड़ देंगे, ऑपरेशन तो होगा बालक। आए हुआ, जब तेरे बालक होए थे, तेरे भी चीरा लाग्या था? ना को लाग्या ना, मैं तो कहूँ जिस दिन बालक होया मेरे, उस दिन खेत में जा रही थी मैं, तो आंधे के साथ गदड़ दे जान दिया था। और तू खावे कितना, नू तो देख, मेरे पर तो इतना एक भिंडा भी ना खाया जावे। यो भीतरला भर रखा है, यो बाहर के सौदा ने खाया क्यूकर जागा? यो छोड़ के ना देख, घर की रोटी भी बढ़िया लागेंगी, फिर चूरमा भी, हलवा भी, खीर भी, सब किमे बढ़िया लागेगा। तन्ने कद देख ली बुआ मैं बाहर खांदी? मैं तो घर ने खाऊं सारी, जो थाम खाओ वो मैं खाऊं। रहने दे, मन्ने बेरा ना, उतरा लोग ले लिया कर ना, ऊपर चढ़ जा ना पन्नियां ने, हैं? कल मन्ने सामने था कमरा ही ढूंढ, जब लिकड़े थे तेरे बेड के पाछे गए, चिप्सां के पैकेट, कुरकुरे के पैकेट, ये ना खाया करे। एक आधी तो खाया करे बुआ। और ये दुकान में क्या खतरा है? तो बालकां ती हो सही, बालक रह रही सै, बालक जामण की उम्र हो रही है तेरी बे। मैं कौन सा बुढ़ी होगी, इब तो ब्याह होया है मेरा। तो बालक बुलकां के बारे में और सोच ले। और तेरी सासू तो इसी है। इब मन्ने नौकरी लागणा है, कड़े बालकां के सपने दिखावा, फिर मैं उनमें रुल जूंगी। तेरी सासू पाल देगी आपे, इब तो हट्टी कट्टी पड़ी है, ठीक सै। उसका जामण ही नहीं संभलता उस पे, वो बालकां ने क्यूकर पालेगी? संभलता क्या, तो नोट जोट करके ब्याह दिया था, दिया, उल्टी बात करण लाग रही। वो उस टाइम दादी थी अपनी, उसने संभाल दिए, इसका बस के ना आगे में। हाँ, किमे ना सारी, वो तो मैं भी आड़े सूं, के बेरा पूरी जिंदगी आड़े कटेगी, अगले से निर्भाग थे रहे मने, माँ पा जिंदगी कटेगी वो। हाँ, तलाक ले है। तलाक क्यों ना लेणा? तलाक तो लोग के फंडे ना होया करें। तो? ये तो आज आले के चोंचलेबाजी हो रही है, तलाक ले लिया, नू ले लिया। कसम भी रह, आपस में लड़ाई हो जाओ, ठीक सै, घर बार तो उसे की कमाऊंगी। मना ले ना मेरे ऊपर ले। हाँ, मना ले, क्यों? इसी गलती में ना हूँ मैं, बिना खोट ना झुकूं मैं किसे का कभी। तो झुकणा के बुआ, और देख तेरे बालक भी सै, तेरा धणी भी सै, और तेरे सासू ससुर हाँ, तो भी। ठीक सै, मेरे बालक मौज मारे सै, ठीक सै। मेरी जो सासू सै ना, वो कमी ना छोड़े, मेरे तो बात रखे है। और नो तो मैं कहूँ मैं, मूल तो प्यारा ना ब्याज होया करे। जा तो मैं गदड़ दे, जाम जुम दे, आप पाल लेंगे। तो मैं बुआ नु ही करूँ, जाम जुम का ना, फिर मैं भी घर ने चली जाऊंगी ना। घर ने क्यों जाणा सै? आड़े क्या की कमी सै? मन तो निर्भाग थ्या रहा था, हैं? ठीक सै बुआ, किमे बना के ल्याणा की? नहीं, मन्ने वो खीर बना रखी थी ना, तो मांस थी, तो मन्ने तो खीर खाई है, वो उफारा सा ही आए बुआ, थोड़ी बहुत और भी रह रही, मैं भी खा लूं। हाँ, खा ले, रह रही है, डेगचा भर के बनाई थी आज तो मन्ने, जा, जा, कच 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 ना करया कर, बढ़िया है, थाली में घाल कर जब खाइए, एक दो चम्मच खा कर नर। आजकल क्या दौर है, मीठा ही ना खाया जाता, फिर किस तरह ये बालक पैदा हुआ है, मीठा देख के नाक चढ़ाओगे, दोनों फिर के दिख गया हो इन्ना। सुना है के? चा, माँ। हाँ। तू के करे आड़े? क्या था? क्यों मन्ने रसोई में कोनी आणा? तेरी बहू आ रही काम करण आली, इबे भी तू ही काम करे। हाँ, बहू तो सारा नहीं करते, फतूर ठा दे रसोई में, मन्ने संगवाणी पड़े है। कह की करवा ले कर। हाँ, उसका फैशन भी समड़ा है, काम करवा। फैशन भलाई कर दियो, काम तो आगे आगे सारा ही बेटा, तन्ने तो तेरी बहू का काम करेड़ा दिख जा, माँ का काम करेड़ा तो दिखदा है कोनी। कोई ना माँ, हाँ। माँ, एक बात कहूँ के, बुरा नहीं मानना तो। कह दे, इब के कहोगा? देख, न्यू कहूँ था। हैं? मेरी बुआ कद जाओगी घरां? न्यू भाण बेटी अच्छी को लाग्या घरां बैठी। अरे अमित, तू कहो है? क्यों? देख माँ, कहनी तो नहीं चाहिए, लेकिन आज का जो टेम है ना, लोग बात बनाते बार को लाग्या। मेरी बात सुन ले, आज लग तो ना तो तेरा बाबू ने कही और ना मन्ने कही, तन्ने कुकर कही रहा? बहू की बकाया में कही तन्ने, उसने कोनी सुहांदी। ना माँ, बहू ने किम्मे कोन कही, मैं तो आगे की सोच के चालू हूँ। हाँ। लड़ाई किसका कोनी होंदी, सुलझा हो जाया करे, बैठ की बतला की। फिर सुलझा हो जाया करे ने। ले आया था तेरा बाबू, मुड़ का एक फोन आया उसका जेठ का, उस तेरा फूफा का ना तो फोन आया, ना लेण आया, ना को पंचायत होई, क्यूकर भेज दिया? के बात फालतू सा आया? मेरे बाबू ने समझा दे, मैं अर मेरे बाबू जा आवांगे, बैठ के बात कर आवांगे। फिर के इज्जत रह जाए, कह देगा, तू ले तो गया था, इब के थारे दाने समझ के तम छोड़ण आ गए। न्यू कोन बोली जाया करे ये बात। भाई, तन्ने कोनी बेरा, हाँ, लुगाइयां की बातां का। ओड़े फिर सासू ननद रहण देंगे इसने, कह दे गई थी ना भाई गेला मरोड़ में। आपका घरां जावे है और किते कोन जावे। आवेंगे तो भेज देंगे, हैं? और तन्ने घणी स्याणा बनण की जरूरत कोनी, हम बैठे हां तेरे बाबू अर मैं, और घणी ये तकलीफ हो रही होगी, तन्ने बहू कहती होगी ना, वा बिक जाएगी काम। बहू के कहवे थी? और कौन कहवे है? मैं खुद सोचूं, मैं भी बड्डा हो रहा हूँ, बालक को रह रहा माँ, मन्ने भी बेरा है। तन्ने भी बेरा है, तन्ने न्यू कोनी कहा, तन्ने किसे ने कहा है कि तेरा मन तो दिल, छाती पर धर के सोच है, भाई आ रही है तो कुकर छोड़ के जाऊं, कोई लेण आवा जबे का लगा। छोड़ के भी आनी पड़ जाया करे और समझा की सुथरी ढाल बैठ की सारे भाई, बात होया करे माँ। कोई बात नहीं, मैं तेरे बाबू गेला बात कर लूंगी। तन्ने इतनी भारी हो रही है ना, तो बात करूंगी, लेकिन गाइड तेरी बहू भी कोनी। क्यों उसने वा रोका टोकी कर दे है ना, तो बाहर की चीज आंदी उदन पाछे, ये पिज्जे बर्गर है नी, अरे और ना वा बना सा फोन देखण दे। और ना ये पैंट बुशर्ट पहरण दे। रोका टोकी की तो कोई बात ही कोनी हो रही। शुरू शुरू में नई नई आई थी, जिद पहरा कर दी, तो वह समझदार हो गया, आस्ते आस्ते सारे तो काम करन लग गई। बात तो या है। सूट भी सिमवा दिए और सूट पहरण की भी हाँ पर लागी वा। हाँ, फेर इब तो बुआ कोनी सुहांदी, अरे, तड़कै वा नू कहेगी, तेरी माँ भी कोनी सुहांदी, तेरी माँ ने भी छोड़, मन्ने कड़े छोड़ के आओ बेटा, तेरी बुआ तो सासरा छोड़ आवांगे। वा कोनी कहंदी माँ, तेरे मन में गलत फितूर बड़ गया। भाई, मैं तन्ने बात इस ढंग तै करी है, फतूर की के बात सै? हैं? तू मन्ने न्यू पूछदा, हाँ माँ, मेरे फूफा का फोन कोनी आया, के बात सै? मैं फोन करूंगी। तो मैं भी तो सीधा मेरी बुआ कद जावेगी, क्यों बैठी सै, कितने दिन हो गए, न्यू बोल्या। माँ, इतनी समझदार तू भी है, और तू भी गाम राम में रह, लुगाइयां में तन्ने बेरा सौ चर्चे चाल रहे, बात बनांदी लुगाई बाहर कोन लगांदी। अरे यार, तेरे ते या बात करन लाग। गाम के चौधरी हाँ, इज्जत आल्या नाम आवा अपना, और न्यूए कुकर भेज देंगे। समझदार हूँ जदे तो समझदारी तै काम ले रही हूँ, नी समझदार होंदी ना, उदने लड़ाई करूँ तेरी बुआ गेले। क्यां तै आई है तू, एडे बाल काले हो रही, तेरा के मतलब था लड़ाई करके आण का? फिर भी समझदारी तै काम ल्यूं मैं। अर तेरी बुआ इसी बोली कोनी, सुन गया? अर अपना घर घर क्यां बेरा, किसी ने बेरा कोनी, भैया लड़के आ रही है। घर घर क्यां तो बेरा है, आज कितने दिन हो गए, नू तो देख ले माँ। भाई, कोई ना, इतने दिन हो गए, 2-4 दिन। 10 दिन घाल दिया करे, आज कितने दिन हो गए, नू तो देख ले। तो इतने दिन हो गए, 2-4 दिन और कर ले समाई। उसका जेठ का फोन आया था, तेरा बाबू धोरे भी करेगा वो, और बिक जाएगी। घणी बात ना बधाया कोनी करे, घटाण की सोच्या करो। ठीक सै माँ। हाँ, तू भी स्याणा है। स्याणा हूँ जिद्दे तो कहूँ माँ। ठीक करया तन्ने मेरे तै पूछ लिया, तेरी बुआ आगे ना कह दिए, नू कह देगी। आज लग मेरे भाई भाभी तै किमे कह्या कोनी, वो भतीजा ए कहण लग गया। ना माँ, मैं क्यों कहूंगा, तमने मेरे तै इसे संस्कार थोड़ी ना दे। अरे अगली तो तेरे तै बात करी। अगली आगे तो न्यू कह देगी, मेरे भी बाप का घर सै, जमीन भी सै, घर भी सै, कोनी जांदी, फेर के मुंह रहेगा? छोरियां ने प्यार तै भेज्या करे हैं, ना के उनका गेला लड़ाई करके, ठीक है? मैं तो चा की घूंट करूं थी, ले आ के। चा कोनी माँ, वा राबड़ी बणाई थी रात ने, वा दे दे ना मेरे। चलो, वा दे दूं, कालजा बधा हुआ तेरा। हाँ। ठीक है, मैं ले आऊं हूँ, ठीक। तरड़ा के ना। दूसरी झाड़ू मंगवानी पड़ेगी। देखा, आज के सुथरी लागी, मेरे पिछाण में भी कोनी आई। है? और पैंट बुशर्ट में तो न्यू लाग्या करदी बेटी, जणू छोरी सी है, आज लागी बहू सी तो। कोई ना, मैं टेंशन ना लेवे। हाँ। बुआ ने मेरे तो सब किमे सिखा दिया। अरे माँ के तो सूटे पहरूंगा। आ कि नहीं समझ में, हैं? माननी चाहिए बेटी बड्डे छोटे की, कोई माड़ी कोन सिखांदा, ये हैं? मान ली ना। हाँ। अच्छा, मैं नू कहूँ थी, मैं बैठक में चाह देण गई थी बाबू ने। हैं? पाया कोनी। हाँ, वो तो तन्ने मैं बताना भूल गई। वो तो उड़े जा रहा रीना के सासरे, उनने बुला रखा था। के काम? काम सै किमे? ओ, कहंदे होंगे किमे, कहा सुनी सी हो रही थी थोड़ी बहुत तेरी बुआ के ले। इतनी वा बात तो कोन थी, फिर इसने बुलाया लिया करे हैं। अच्छा। तेरे ससुरे ने, बुआ भी गेली चली जांदी। ए ना, फिर छोड़ आओगा, आ जाएगा लेने ना तेरा फूफा। इबे तो तैयारी कोन कर राखी थी, और काम भी हो सका है, हैं? और मैं न्यू कहूँ थी बेटी, देखी इसे इसे सूट पांच चार और सिमवा दूंगी, और वह तो कदे कदास तो बेशक पहर लिया कर, रोज ना पहरया कर। माँ, एकदम नू दबाव सा ना देओ। मेरे पे कोन संभाले जांदे हैं। आ, गा, गा, हैं? जच गया ना? कोई हरकत कोनी आंदी, न्यू कहूँ थी बेटी, नींद की बार सै, न्यू तो करके नराड़ सी इकट्ठा कर दे। पानी छिड़क लूंगी माँ मैं। पानी छिड़क लेगी, वो आड़े जिम जागा। एक मोटी मोटी काट के ना, फिर पानी छिड़क के ना दोबारा काट दूंगी दूसरी झाड़ू ते। और मैं न्यू कहूँ थी बेटी, तुलसी में पानी घाल, तड़के तो एतवार सै या फिर सूख जाएगी नी। हैं? ठीक। आज घाल दी है, एतवार ने तो घाल्या कोनी करे। अच्छा, मैं उसकी वो चुन्नी सी कित गई, चुन्नी भी तो बांधा कर दिया मैं इसकी। हाँ, चुन्नी उठा रखी थी, बेरा नी और उठा दिए। लेनी पड़ेगी। हाँ, ले आवांगे, ले आवांगे क्यों नहीं? सींच दिए और चुन्नी उठा दिए। और मैं न्यू कहूँ थी, कल तेरी माँ का फोन आया था, मैं पूछना भूल गई, के कहे थी? कुछ ना माँ, नू ए राजी सलाह और कहवे थी, नू बोली, एक दो दिन फेट जा कने। अच्छा, फिर न्यू ज्ञान करिए। चलो, तेरी बुआ कही होंदे बिक जा, फिर जमाए खाली सा घर हो जाएगा। ना, मन्ने उन तै कह दी, हैं? चाहे तो तू आ जाइए और ना तो मेरे भाई ने भेज दिए। मैं ना जांदी, एक तो लू चाले है माँ, और फिर घर का काम कौन करे? हाँ, लू चाले, आड़े एसी है, ओड़े एसी कोनी। कोई बात लगा न्यू, न्यू ना समझिए बेटी, भाई चल कोई बात कोनी, ऐसा न्यू कोनी करया करा बारी ने, और फिर मिल आइए। मैं मिलण तै कोनी नाटदी, आणा आंदी जांदी लुगाई छोरी सुथरी लागे। ठीक सै माँ, फिर तो तेरे बेटे ने कह दिए, कल ही चली जाऊंगी मैं। मिला लिया होगा, मेरे तो नहीं होगी माँ, किते तेरी माँ की आसंग कोनी। ना, वो तो दाऊ ठीक सै। हाँ। कई दिन नहीं हो गए जाया। अच्छा, और वो तेरी मौसी आई छोरी का ब्याह हो गया के? तू कहा करदी उरसी मांगी है गुआंढ में, ब्याह दी? ना, इब तो वो पढ़ाई कर लाग रही है। हाँ, ब्याह में तो तन्ने बुलावेंगे। और के जाऊं नहीं, मन्ने क्यों माँ, थमने भी गेली बुलाऊंगा। मन्ने तो के है, तन्ने बुलावेंगे, जो कर तमने बुला रखी थी वा, हैं? कोनी बुला राखी थी ब्याह में। छोरी छापरियां ने तो बुलाया करें माँ ब्याह में। हाँ, ठीक है बेटी, नून तो कर ले और चाय पाणी छिड़क ले। अच्छा माँ, नू कहूँ थी। हाँ। नौकरी के फार्म भर राखे थे, जब मेरा नंबर पड़ गया तो फिर बाहर रहना पड़ेगा। हाँ, नौकरी के फार्म भर राखे थे, जो नंबर पड़ गया, नंबर तो आ जा तो जमा ए अच्छी बात है, हैं? और बाहर के दुनिया रहंदी कोनी, बाहर बतेरा देश रहे है, नौकरी करेगी तो बाहर भी रहना पड़ेगा। हमने कोई इतराज कोनी, रही है अपने रीति रिवाजां का हिसाब तै, डरे तो बाहर जाना नहीं भी। नू कह सूट पहर के, कदे नू कह दे माँ दामण पहर लियो ओड़े। ना। पहरे जाओ मेरे पे। ना, वा बात कोनी बेटी, मैं तन्ने समझाऊं हूँ भाई, बाहर रहना बहुत औखा हुआ है लुगाई छोरी ने, झाड़ झाड़ बैरी है, कोई नहीं सोचेगा ब्याह राखी है, अक कुंवारी है। ना माँ, मैं एकली थोड़ी रहूंगी, तो हाँ, तो कहूँ, वो तन्ने मैं पहली समझाऊं, एकली जान कोन जा, नौकरी लग जाएगी सारा तो अच्छी बात है, खूब तो लाडू बांटांगे, खूब खुशी मनावांगे, और हंसदी हंसदी ने तन्ने विदा करांगे। जड़े भी वा के ज्वाइनिंग होया करे, नौकरी के होया करे? फार्म आ जे तो ज्वाइनिंग के, क्या न कहा करो तमे? ए माँ, तू कहे भोली रहेगी। हाँ, फिर मन्ने के बेरा? भाभी, हाँ। देखिए, आज के सुथरी लागे है बहू। और सुथरी लागे क्या? लुगाई के सूट सलवार में सुथरी लाग्या करे ननद। हाय। आ गया भाई। ननद भाउज के घुट रही हो? कुछ ना, सदा ए घुट घुट के बतलावा, हम तो लड़ती तने कद देखी थी। सुधार दी तेरी बहू, हाँ। तेरी बहू ने मैं बना दी अपना जिसी। अरे भाई, प्लाजो सिमा दिया। मन्ने सुधार दिए तेरले सासराले। हाँ, सचू के बोले? बोले के, हाँ। तैयार बैठे थे। हाँ। अच्छा, आंखें में ढीठ ना आ जाए इतने दिन में। कुत्ते की दुम सीधी तो ना होया करती भाई, होगी। हाँ, और अच्छा, अच्छा की होगी बावली। हाँ। गाम के ताने नहीं मारे। कितनी सुधी बहू थी यार, कुकर कितने दिन की किस तरह बैठी है। देख भाई, उल्टी सीधी बात तो देख मेरे पास में कोनी हो। आड़े भी इन बालकां ने भी टोक दिया। हाँ। तो गल चालेंगे, उड़े भी टोक दिया कर। ए, वो तेरा सुसरा नाश कर रहा था सब ने। और सब तै घणा नीचे नाड़ा तेरा सुसरा ही कर रहा था। ओड जीभ काढ राखी तेरे सुसरे ने। हाँ, तो फिर एक बात बता भाभी, हैं? बैठक बनवा रखी। हाँ। भाई, उड़ा होका पानी पियो, उड़ा आओ बड्डे बडेरे। हाँ। भीतर कमरा में जिसमें एलईडी लगवा रखी उस हॉल के में, वो मैं ल्याकर सोफे पे बैठ कर उड़ा बिठा लेंदा बुढ़िया ने। बता। सारे घर में धुआंधार, हाँ। इतनी कह दे तो भूंडी लाग कह दे तो मैं भूंडी लाग, कहेंगे सासू ससुरे ने देख के, सासू ससुरे देख राजी कोनी। रावली, इब जब वो बुढ़े है ना, थारी बैठक तै आगे न पां टेक दे, तो मन्ने बता दिए। सारे बैठक में रहण लग गया। देख ये तेरी बुढ़िया पिछाण माई के। हैं? ओ तेरे का मन्ने के बेरा, मैं तो माँ बेरा ना कौन से की छोरी आ गई। हैं? देख छोरी ही डाल रहा करती। हाँ। जब तो इसे बहू लाग्या करती। आज ये बहू की डाल हो रही है, तन्ने के बेरा किसकी छोरी आ गई। ए, मन्ने तो वो देखी थी ना उनमें, सुथनिया में। हाँ, सुथनिया में। बाबू, फिर देखना चाहोगे उनमें? ना, ना, न्यू ठीक है। न्यू सुथरी लागे बेटी। देख ले। हाँ। बाण बेटी अच्छी कोन लागदी वो बेटी। फिर ही वो आण की कहा था कि तन्ने छोड़ के तड़का आ जाएगा, ले जाएगा वो बेटे। आवेगा। और जाया के मेरी बुआ के? जाया, तेरी बुआ एड़ा बैठी से, तेरी बुआ का के जाना था? हाँ, फिर ओड़े सासरी तोड़े चले जाऊंगी, घणे दुखी कर लिए तो मन्ने भी। ना बुआ, तेरा ही घर से हो के। बुआ, हाँ, चाहे तू लड़ के आ रही हो और चाहे झगड़ के आ रही हो, लेकिन इब तू जाओगी ना जी, तुम्हारा भी कोनी लागे। हाँ, कई दिन रहेगी ना, तो घर खाली खाली हो जाएगा। हाँ, थारी बुआ उरा काम ने खेंचा करदी ना। काम ने नहीं बाबू, इनने खेंचा करदी। कदे तो मम्मी खेंचा करदी यार, कदे चूरमा, कदे खीर। तेरे भाई देसी है, देसी है रवांगे हम तो, हैं? हमने ना भाई, मेरा घर से। हाँ। जोड़ पको, जोड़ पर चक्कर मार जाएंगे। हाँ। ए, कोई ना बेबे, तेरा जी करे जित आ जाइए। वो भी संभालना पर आगले है ना, सीधे करने जरूरी थे। और तेरा घर सुथरा बसा रहेगा ना, म्हारा भी जी लागे रहेगा। ना, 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 ये म्हारा भी चिंता हो रही थी। हमने तो, ना, कोई बात नहीं ना। ये तो चली जाऊंगी। ये न्यू कर, बढ़िया बढ़िया है ना, चार पांच सूट काढ दे उस संदूक में तै। काढ दूंगी, हाँ। तो बाजार में तो ले दूंगी। संदूक में तो क्या खातर है? ना रे भाई, बाणिया के ले जा। पड़वा लिया। वो बता, सुथरे सुथरे ले रही है, फालतू का खर्चा नहीं कराया करते, कि मैं ए बावली। वो तो मैं सिमवाऊंगी, तू बाहर ते लिया। फिर न्यू करा हाँ तै। बाहर तो तू भी लेके आई है मेरी गेल्या। हाँ। तेरी पसंद सुथरी है रीना। दुआ ले ना तो के, हाँ। गाम में बाणिया का इतनी बढ़िया दुकान, बड़ी दुकान कर रखी। हाँ, उड़े चले जाओ और उड़े छांट ले बावली। के मना बगड़ा, तेरी भाभी गाठे में घणे दाब रही है। अच्छा? और? ठीक है भाभी, फिर तो ल्या देवा करना। और तेरे तो क्या अच्छा है, दुआ के क्या तो कोन ल्याऊंगी। चल, हाँ। मेरे लगे देख तो तन्ने तेरे पड़वा ल्याऊंगी। बाण बेटी बोझ कोनी होंदी, पर अपनी जगह बैठी सुथरी लागे। अरे भाई, सब ना लागती, यो भी कोई भागा आला है भाई हो से। और? हैं? भतीजे, भतीज, बहू, भतीज। और एक आधा जणा देख के ना राजी हो ना, तो सब कोनी, सब कदन हो जाए। बहू बेटी का अपना जाओ, एक जाओ। दिन क्यों है? हाँ। देख के राजी कोनी कोई। हाँ, कोई देख के राजी नहीं भाभी आज के टाइम में। खराब टेम आ रहा है बावली। बहुत है। अपने ने देख कर राजी कोनी, बुआ भतीजा ने तो देख कर राजी होते। ठीक है, बस। ठीक है। हाँ। कि मैं फिर मीठा बना लिया तो घोट लिया हलवा, हलवा। जा बेटी, बना ले हलवा तू। वो गेर के बना के रहा, हाँ, किशमिश और काजू रोए। उनका बना के खुआ तेरी बुआ ने हलवा। बना लिए सूजी का। ए, तम पर तो दुकान में जाओ और फिर सांझ ने बनाइयो ना, सच्ची तेरी दुकान में वार हो जाएगी। हाँ, जाओ, जाओ। चल। तड़का होगा, देखो बटे वो तड़के तड़के ही। चल, तेरा फूफा होगा कल। हाँ। ना बुआ, कल कोन जाणा फिर? तो रख लियो, पर मना लियो तेरा फूफा। बुआ, कल शनिवार, शनिवार ने कोन जाया कर। तात लेने थी हो, एतवार ने चले जाएंगे। रख लेंगे, क्या दे दबा के, तड़का तड़का बाड़ी में नला करवा ले। काम खाया जाओ। चल ले। तो रोक लेंगे। हाँ। वो यार, इब तो रुके पड़िया से। हाँ। दो डांट मारांगे। चाय, चाय। उठ के तू बैठ जाएगा। हाँ। जाओ, जाओ, मैं देख लूंगा भैंस भूसा। ठीक है।